जय जोहार संगवारी हो, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। तो आज हमन बनाबो संगवारी हो प्रोटीन पाउडर, बच्चा मन के लिए भी अउ सियान मन के लिए भी, हर झन, हर एज के मन ह एला खा सकथे संगवारी हो। तो चलो स्टार्ट करथन। तो ये हरे संगवारी हो बादाम, एला मैं ह कटोरी के हिसाब से मेजरमेंट करे हों संगवारी हो। आप मन ह कटोरी के हिसाब से कर सकथो या ग्राम के हिसाब से भी कर सकथो। तो मैं ह एक कटोरी बादाम ले हों संगवारी हो, अउ बादाम में कम से कम 100 ग्राम में 21 ग्राम प्रोटीन रहिथे संगवारी हो। एमा विटामिन ई अउ कोलेस्ट्रॉल के मात्रा भी बहुत अधिक रहिथे। तो ये हरे मूंगफली संगवारी हो। तो 100 ग्राम म 25 ग्राम प्रोटीन रहिथे संगवारी हो, जिंक रहिथे, प्रोटीन के मात्रा रहिथे। अउ ये हरे अखरोट। ऐसे तो हमन ला पता है संगवारी हो कि अखरोट हमर दिमाग के लिए कितना फायदेमंद है। तो एखर ग्राम बता देथों, तो ये 100 ग्राम में संगवारी हो 16 ग्राम प्रोटीन रहिथे। एमा ओमेगा 3, ओमेगा 6, मैग्नीशियम, कैल्शियम के मात्रा बहुत अधिक रहिथे एमा। अब ये हरे चना दाल संगवारी हो, मोर करा भुने चना नहीं है, आप मन भुना चना भी यूज़ कर सकते हो। मैं चना सीधा ले हूँ, चना दाल हरे संगवारी हो। अब एखर ग्राम है, अगर 100 ग्राम म आप मन हिसाबहू तो ये ह होथे 19 ग्राम के करीबन। एमा आयरन के मात्रा अधिक पाए जाथे। तो ये हरे काजू। काजू म 100 ग्राम म संगवारी हो 20 ग्राम हमन ला प्रोटीन मिल जाथे, जिंक मिलथे एमा, कॉपर मिलथे, आयरन भी एमा प्रचुर मात्रा में रहिथे। सूखा कढ़ाई म थोड़ा थोड़ा एमन ला सेक लेबो संगवारी हो। तो सबसे पहले मैं चना दाल ला डाल देथों, ये आधा कप से भी कम है। अब फल्ली डाल देथों, बादाम, काजू भी डाल दे हों, अखरोट ला भी सेक लेथों संगवारी हो। सब ड्राई फ्रूट्स ला मैं सेक ले हों संगवारी हो, ठंडा करे बर देथों। तो आप मन ह किशमिश के अलावा कोई भी ड्राई फ्रूट्स डाल सकथो आपके घर में होए तो। कुछ सामान अउ हे संगवारी हो, ओला भी देख लेथन। तो ये सोयाबीन हरे संगवारी हो, आप मन के पास सोयाबीन के बीजा होही तो ओला भी डाल सकथो। तो सोयाबीन के बीजा होही तो ओला आधा कटोरी डालना संगवारी हो। मैं ह बड़ी ले हों सोयाबीन के, वो भी बहुत ही अच्छा रहिथे संगवारी हो। तो सोयाबीन में 100 ग्राम, सॉरी, 100 ग्राम म कम से कम 40 ग्राम प्रोटीन रहिथे संगवारी हो, फाइबर रहिथे, प्रोटीन के मात्रा रहिथे बहुत ही ज़्यादा, है ना। अउ ये हरे मखाना, तो मखाना म तो आप तो जानते ही हो संगवारी हो, कैल्शियम, मैग्नीशियम, हड्डी ला मजबूत करथे, रोग प्रतिरोधक क्षमता ला बढ़ाथे। ये मखाना बहुत ही फायदेमंद है संगवारी हो, बच्चा मन ला तो बिल्कुल दे करो, बच्चा अउ सियान ला बिल्कुल देना चाहिए। अउ ये हरे तिली संगवारी हो, हाँ, सफ़ेद तिली भी यूज़ कर सकथो अउ काला तिली भी यूज़ कर सकथो। मैं दोनों ले हों संगवारी हो। तिली म बहुत ही ज़्यादा प्रोटीन के मात्रा पाए जाथे संगवारी हो। कैल्शियम, मैग्नीशियम के मात्रा में बहुत ही अधिक मात्रा में रहिथे। कोलेस्ट्रॉल अच्छा करथे हमन ला, है ना। विटामिन ई, विटामिन सी के भी मात्रा में बहुत अच्छा से पाए जाथे। तो ये हरे नारियल संगवारी हो। नारियल में तो आप मन जानते ही हो कि नारियल पानी का काम करथे, तो नारियल भी कितना ही फायदेमंद है, है ना। तो ये हरे अलसी के बीजा। तो संगवारी हो, अलसी के बीजा बहुत ही इम्पोर्टेंट है। तो 100 ग्राम म हमन ला 13 ग्राम प्रोटीन मिल जाथे संगवारी हो। ओमेगा 3, ओमेगा 6 के मात्रा में बहुत ही ज़्यादा मात्रा में पाया जाथे। अउ ये हरे दालचीनी। दालचीनी म ओमेगा 6, ओमेगा 3 बहुत ही मात्रा में पाया जाथे संगवारी हो। हमर शरीर के हड्डी मन ला मजबूत करथे, तो एला जरूर से डालू संगवारी हो। अउ ये हरे फ्लेवर के लिए इलायची। सबो ला मैं अच्छा से रोस्ट कर दे हूँ संगवारी हो, है ना। हल्का हल्का एला मैं ह अइसने रोस्ट करे हूँ कढ़ाई म। तो ये हरे संगवारी हो हमर तुलसी के बीजा। त तुलसी के बीजा बहुत ही ज़्यादा अच्छा रहिथे संगवारी हो, एंटीऑक्सीडेंट पाए जाथे एमा, बहुत ही ज़्यादा मात्रा में प्रोटीन युक्त रहिथे संगवारी हो। तो एला बिल्कुल से डाल लेना आप मन ह, नहीं होय तो पत्ती ला सुखा के भी डाल लेना। अउ येला मैं ह रोस्ट नहीं करे हूँ संगवारी हो, अगर रोस्ट करते हो तो ये ह जल जतिस, पानी मतलब सॉरी तेल छोड़ देतिस। काजू बादाम मन ह बहुत टाइट होथे संगवारी हो, तो ओमन ला थोड़ा से आप मन बेलना में इस तरीके से करहू तो जल्दी से हो जाही अउ फिर मिक्सी में चलाना आसान होही। इस तरीका तोड़े से संगवारी हो का है, मिक्सी में जल्दी से पिसा जाही। अउ एमा बहुत सारा तेल के मात्रा रहिथे संगवारी हो सबे म, तो धीरे धीरे करके पीसो रुक रुक के। सबो सामान ला मैं पीस डरे हूँ संगवारी हो, तो देख सकत हो ये सोयाबीन वाला हरे, अउ ये ह काला तिली अउ अलसी के वाले हरे, अउ ये हरे काजू बादाम वाला। तो काजू बादाम वाला ह संगवारी हो देख सकत हो थोड़ा सा तेल छोड़ दे हे, तो एखर लिए संगवारी हो अक्सर हो ही जाथे ह। तो एखर लिए मैं एक ठो बेस्ट ऑप्शन बतात हूँ, ये हरे हमर सत्तू के पाउडर, आप मन ला बाजार में आसानी से मिल जाही संगवारी हो। तो एला मिला देबो ना, तो ये ह जो तेलपन है वो ह पूरा सोख लिही ह। तो सबो ला मैं मिला लेथों संगवारी हो। त मैं मिला रहे हूँ सबो सामान ला संगवारी हो, देख सकथो अब हमर ये कितना अच्छा से बन गए हे। तो बाजार स्टाइल म दिखाए बर संगवारी हो आप मन ह ये हरे दूध पाउडर संगवारी हो, तो आप मन ह 10 रुपया या 20 रुपया वाले पैकेट से नाप के डाल देना संगवारी हो एक कटोरी के पूर्ति। तो ये हमर बाजार वाला प्रोटीन पाउडर हो गए हे तैयार। त बच्चा मन अगर छोटे हे संगवारी हो, अउ ओमन ला अइसने पसंद नहीं आही, तो एमा डाल सकथो आप मन कोको पाउडर। तो कोको पाउडर बाजार से आसानी से मिल जाही संगवारी हो। ये देखो, ये वाला ला बोलथे कोको पाउडर। तो एखर से चॉकलेटी फ्लेवर आथे, बच्चा मन अच्छा से पीथे दूध ला। तो मैं एला डाल लेथों। तो ये देखो संगवारी हो, कितना बढ़िया से दिखत हे हमर ये प्रोटीन पाउडर हा। बच्चा मन बहुत ही चाव से पीही संगवारी हो एमा। तो मैं हा आप मन ला तैयार करके भी दिखा देथों संगवारी हो। तो ये हरे हमर चॉकलेट वाला प्रोटीन पाउडर, अउ ये हरे हमर सिंपल वाला प्रोटीन पाउडर। तो मैं हा एक-एक चम्मच एमा शक्कर डालहूँ संगवारी हो, मैं शक्कर नहीं डाले रहेंव। अगर आप मन डालना चाहो तो पीस के डाल सकथो। अउ एमा डालहूँ मैं हा सादा वाला प्रोटीन पाउडर। अब ये हवे एक चम्मच चॉकलेट। तो देख सकथो संगवारी हो, ये हमर सिंपल वाला हरे अउ ये हवे चॉकलेट वाला। तो आप मन दोनों ला भी पी के देखो संगवारी हो, दोनों में टेस्ट तो एके आही, बस कलर के बस डिफरेंस हे। तो संगवारी हो, मैं हा यही बताना चाहत रहेंव कि हमन जो घर में बनाथन वो बहुत ही अच्छा रहिथे, शुद्ध रहिथे। तो एमा कतना अच्छा से फाइबर के मात्रा रहिथे, magnesium, calcium, omega 3, vitamin, iron, antioxidant, zinc, protein, बहुत सारा एमा क्वालिटी हे संगवारी हो ये प्रोटीन पाउडर मा। तो आप मन जरूर से बना के देखो, बच्चा सियान हर कोई एला पी सकथे संगवारी हो, है ना। तो मैं विदा लेवत हूँ, मोर वीडियो कुछ लंबा हो गए, लेकिन फिर भी आप मन स्किप करके देखो संगवारी हो, बहुत ही अच्छा है। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।